ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। न्यायमूर्ति सूर्यकांत ह आज भारत के 53वां मुख्य न्यायाधीश के रूप म लीन शपथ। सुकमा जिला म आज 15 माओवादी मन ह पुलिस अधीक्षक अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ अधिकारी मन के आगू करीन आत्मसमर्पण। अउ राष्ट्रीय महिला आयोग ह हिंसा अउ उत्पीड़न जइसे संकट म जूझत माई लोगिन मन बर सहायता सुनिश्चित करे बर एक नवा हेल्पलाइन नंबर शुरू करे हे। अब समाचार विस्तार ले। न्यायमूर्ति सूर्यकांत ह आज भारत के 53वां मुख्य न्यायाधीश के रूप म शपथ लीन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज राष्ट्रपति भवन म न्यायमूर्ति सूर्यकांत ला पद के शपथ दिलाइन। न्यायाधीश न्यायमूर्ति सूर्यकांत ह न्यायमूर्ति बी आर गवई के जगह ले हे। भारत के मुख्य न्यायाधीश के रूप म न्यायमूर्ति सूर्यकांत के कार्यकाल लगभग 15 महीना के होही। शपथ ग्रहण समारोह म उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिरला अउ केंद्रीय मंत्री अमित शाह, राजनाथ सिंह, जेपी नड्डा अउ आने गणमान्य मनखे मन उपस्थित रिहीन। सुकमा जिला म आज 15 माओवादी मन ह पुलिस अधीक्षक अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ अधिकारी मन के आगू आत्मसमर्पण करे हे। आत्मसमर्पित माओवादी मन म पीएलजीए बटालियन नंबर 1 के चार हार्डकोर माओवादी घलो शामिल हे। आने आत्मसमर्पित माओवादी मन म चार पीपीसीएम, तीन एसीएम अउ आठ संगठन म सक्रिय सदस्य हे। एमा पांच माईलोगिन मन घलो शामिल हे। ए सबो माओवादी मन ऊपर 48 लाख रुपया के इनाम घोषित रिहीस। माओवादी मन के महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ एमएमसी के स्पेशल जोनल कमेटी के प्रवक्ता अनंत ह एक कथित पत्र महाराष्ट्र, मध्य प्रदेश अउ छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री मन के नाम जारी करे हे। ए पत्र म ओमन ह हिंसा के रद्दा ला छोड़ के सरकार के पुनर्वास नीति के तहत जुड़े बर अवइया बछर 15 फरवरी तक के अउ समय मांगे हे। ओमन ह तीनों राज्य के सरकार मन ले संयम बरते के अनुरोध करत हुए सुरक्षा बल के अभियान ला रोके के अपील करे हे। अपन पत्र म एमएमसी के प्रवक्ता ह ए दारी पीएलजीए हफ्ता नहीं मनाए के बात लिखे हे। संगे संग आने-आने माओवादी संगठन मन ले ए अपील करे हे कि ओमन अपन गतिविधि मन ला रोक दे। माओवादी संगठन के कथित पत्रकार ह अपन प्रतिक्रिया देवत हुए उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ला कहे हे कि माओवादी अपन मांग ला लेके यदि कोनो ठोस प्रस्ताव भेजही, त सरकार ओखर ऊपर विचार करही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नई दिल्ली म केंद्रीय खाद्य अउ उपभोक्ता मामला के मंत्री चिराग पासवान ले भेंट करीन। मुख्यमंत्री ह विशेष रूप ले राज्य म खाद्य सुरक्षा, कृषि आधारित उद्योग अउ फूड प्रोसेसिंग सेक्टर ले जुड़े जरूरी मुद्दा ऊपर ध्यान खींचिन। मुख्यमंत्री ह केंद्रीय मंत्री ले आग्रह करीन कि National Institute of Food Technology, Entrepreneurship and Management संस्थान के स्थापना छत्तीसगढ़ म करे जाए, जेखर ले राज्य के युवा मन ला आधुनिक खाद्य तकनीक, उद्यमिता अउ नवा रोजगार ले संबंधित उच्च स्तरीय प्रशिक्षण के लाभ मिल सके। मुलाकात के दौरान मुख्यमंत्री ह ए अनुरोध घलो करे हे कि वर्ल्ड फूड इंडिया के रीजनल समिट के आयोजन रायपुर म करे जाए। केंद्रीय मंत्री चिराग पासवान ह किहीन कि ओमन ह ए विषय म हर संभव सहयोग दिही अउ एमा गंभीरता ले विचार करही। केंद्र सरकार ह श्रम कानून मन ला सरल अउ कारगर बनाए के उद्देश्य ले चार नवा श्रम संहिता ला लागू कर दे हे। ए चारों श्रम संहिता मन के लागू होए ले न्यूनतम वेतन के अधिकारी, माईलोगिन मन ला समान वेतन के प्रावधान, फिक्स्ड टर्म कर्मचारी मन ला ग्रेच्युटी, हरेक श्रमिक मन बर सामाजिक सुरक्षा, मुफत स्वास्थ्य जांच के सुविधा अउ जादा समय बर दुगुना वेतन जइसे व्यवस्था पूरा देश म सुनिश्चित करे रिहीन। उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहीन कि ए कानून के लागू होए ले 40 करोड़ श्रमिक मन के सुरक्षा सुनिश्चित होही, संगे संग श्रमिक मन के जीवन स्तर म घलो सुधार आही। उहें, भिलाई इस्पात मजदूर संघ के उपाध्यक्ष शारदा गुप्ता ह कहिन कि नवा श्रम कानून निश्चित रूप ले श्रमिक मन बर लाभकारी साबित होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। राष्ट्रीय महिला आयोग ह हिंसा अउ उत्पीड़न जइसे संकट म जूझत माईलोगिन मन बर तुरते अउ जादा अच्छा सहायता सुनिश्चित करे बर एक नवा हेल्पलाइन नंबर 14490 शुरू करे हे। अपन बात म आयोग ह किहिन हे कि ए टोल फ्री नंबर आयोग के मौजूदा हेल्पलाइन ले जुड़े नवा हेल्पलाइन नंबर हे, जेन हिंसा, उत्पीड़न या कोनो भी प्रकार के आयोग के सरलग प्रयास ला मजबूत करही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली रायपुर के शंकर नगर स्थित बीटीआई मैदान म तीन दिवसीय राज्य स्तरीय आवास मेला म छत्तीसगढ़ हाउसिंग बोर्ड के 2060 करोड़ रुपया के आवासीय परियोजना के शुभारंभ करिन। ए 55 परियोजना राज्य के 26 जिला म शुरू होही, जेखर जरिया ले 12,000 ले जादा किफायती अउ गुणवत्तापूर्ण मकान बनाए जाही। ए बेरा म मुख्यमंत्री ह हाउसिंग बोर्ड के एआई चैटबॉट अउ पोर्टल के घलो शुभारंभ करिन। ए जरिया ले उपभोक्ता मन ला हाउसिंग बोर्ड के आवासीय परियोजना के जानकारी सरलता ले मिल सकही। ए बेरा म मुख्यमंत्री ह कहिन कि राज्य सरकार ह हाउसिंग बोर्ड के 790 करोड़ रुपया के कर्ज ला दे के बोर्ड ला कर्जा ले मुक्त कर दे हे, जेखर ले बोर्ड अच्छा रणनीति के संग काम करे। उमन कहिन कि प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना के तहत 2 बछर म राज्य म ए योजना के तहत 26 लाख लोगन मन ला आवास के मंजूरी दे गिस। मुख्यमंत्री ह ए बेरा म आवास बुकिंग के प्रमाण पत्र, हाउसिंग बोर्ड के उपभोक्ता ला आवास के चाबी अउ फ्री होल्ड मकान के प्रमाण पत्र प्रदान करिन। ए बेरा म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, आवास अउ पर्यावरण मंत्री ओपी चौधरी के संग आने जनप्रतिनिधि मन उपस्थित रिहिन। जाने माने फिल्म अभिनेता धर्मेंद्र के आज मुंबई के एक अस्पताल म निधन हो गिस। ओमन 89 बछर के रिहिन। 1935 म जन्मे धर्मेंद्र ह फिल्म दिल भी तेरा हम भी तेरा ले अपन फिल्मी सफर के शुरुआत करिन अउ शोले, सत्यकाम, चुपके चुपके, मेरा गांव मेरा देश, नौकर बीवी का, आई मिलन की बेला, प्रतिज्ञा, धर्मवीर जइसन फिल्म के जरिया ले अपन अच्छा अभिनय के परिचय दीन। 6 दशक ले ज्यादा के कैरियर म ओमन ह 300 ले ज्यादा फिल्म म काम करिन। धर्मेंद्र ला पाछू बछर 2012 म पद्म भूषण अवार्ड ले सम्मानित करे गे रिहिस। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अभिनेता धर्मेंद्र के निधन म शोक जतइन। एक सोशल मीडिया पोस्ट म प्रधानमंत्री श्री मोदी ह कहिन कि धर्मेंद्र के निधन भारतीय सिनेमा म एक युग के अंत हे। उहें, मुख्यमंत्री श्री साय ह कहिन कि धर्मेंद्र ह अपन सशक्त अभिनय, सिनेमा बर समर्पण अउ विलक्षण प्रतिभा ले करोड़ों दर्शक मन के दिल म जगह बनइन। उखर जाना भारतीय कला जगत बर एक बड़का क्षति हे। दुरूग जिला के नंदिनी थाना क्षेत्र के गांव मुरमुंडा स्थित एक निजी फैक्ट्री म काली रतिहा आगी लग गिस। ए दौरान फैक्ट्री के अंदर राखे केमिकल ड्रम म ब्लास्ट हो गिस। अग्निशमन अउ आपातकालीन सेवा के छह टीम ह 3 घंटा ले जादा परिश्रम करे के बाद आगी म काबू पाइन। दुरूग के अग्निशमन अउ आपातकालीन सेवा के प्रभारी नागेंद्र कुमार सिंह ह शॉर्ट सर्किट के कारण आगी लगे के संभावना जताए हे। ए मामला म पुलिस ह जांच पड़ताल म जुटे हे। जगदलपुर म होवइया अखिल भारतीय फुटबॉल प्रतियोगिता के फाइनल मुकाबला रामकृष्ण मिशन नारायणपुर के टीम ह जीत ले हे। फाइनल मुकाबला म रामकृष्ण मिशन नारायणपुर के टीम ह पेनाल्टी शूटआउट म चेन्नई पुलिस तमिलनाडु के टीम ला 4-3 ले हरा के खिताब जीतिन। दूनों टीम निर्धारित समय तक 1-1 गोल के बराबरी म रिहिस। निर्धारित समय तक कोनो भी टीम डहार ले बढ़त नइ बनाए म एखर निर्णय पेनाल्टी शूटआउट के जरिया ले ले गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। न्यायमूर्ति सूर्यकांत ह आज भारत के 53वां मुख्य न्यायाधीश के रूप म लीन शपथ। सुकमा जिला म आज 15 माओवादी मन ह पुलिस अधीक्षक अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ अधिकारी मन के आगू करिन आत्मसमर्पण। अउ राष्ट्रीय महिला आयोग ह हिंसा अउ उत्पीड़न जइसे संकट म जूझत माईलोगिन मन बर सहायता सुनिश्चित करे बर एक नवा हेल्पलाइन नंबर शुरू करे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इही सिरावत हे। जय जोहार।